जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी जहां की पावर स्टार पवन सिंह के कल एक बहुत ही धमाकेदार भोजपुरी गाना रिलीज होके वाला बा, डायरेक्ट वीडियो सॉन्ग जौन की पब्लिक के बड़ा ही ज्यादा इंतजार भी बाटे। जी हाँ भैया, जौना गाना के बोल बा धन धुआं हो जाए। जी हाँ भैया, लेकिन आप सबके बता दी एक बहुत बड़ा एक और अपडेट आप सबके बीच लेके आ गई बनी, वो भी एक गाना के ही बारे में जौन की इंटरनेशनल भोजपुरी सॉन्ग के बारे में। जी हाँ भैया, चलिए आप सबके बता दी पावर स्टार पवन सिंह के अभी बहुत सारा गाना आप लोग के बीच आवे वाला बा, तो तैयार रही। तांडव पूरा तरह से होके वाला बा, धूम मचे वाला बा, बस आप सब तैयार रही। थोड़ा देर से आई लेकिन दुरुस्त गाना आवे वाला बा। चलिए आप सबको बता दी नया गाना जौन आवे वाला बा, वो गाना के बोल बा बड़ा अरमान जागे हो। जी हाँ भैया, आप सबको बता दी बड़ा अरमान जागे हो, ये गाना के बोल बटे साफ तौर पे बता दी। एक गाना गेले बने पावर स्टार पवन सिंह, एक गाना के लिखले बने और एक गाना में म्यूजिक दले बने गोविंद ओझा जी। जी हाँ भैया, आप सबको बता दी म्यूजिक डायरेक्टर और राइटर गोविंद ओझा जी बने। आप सबको बता दी बहुत ही बेहतरीन गाना जौना के शूटिंग जौन की फॉरेन में भइल बटे, जौन की बड़ा ही खूबसूरत लोकेशन पे आप सबको बता दी भैया वीडियो सॉन्ग आवे जा रहा बा बहुत जल्द, अभी फिलहाल कमिंग सून में बाटे। जी हाँ भैया, कौना चैनल के माध्यम से आई तो जी हाँ भैया, वो चैनल के नाम बा यस्सी फिल्म्स। जी हाँ भैया, यस्सी फिल्म्स यूट्यूब चैनल के माध्यम से गाना बहुत जल्द आवे वाला बाटे। उम्मीद लगावल जा रहा बा कि यही सप्ताह में गाना ई रिलीज होई, काहे कि कल तो एक नया गाना आई रहल बा पवन सिंह के, लेकिन ओकरा बाद भैया इहे गाना रिलीज होके के पूरा चांस बा, काहे कि भैया ये गाना के आज ही कुछ घंटा पहले फर्स्ट लुक जारी भइल हुए। जी हाँ भैया, ती बिल्कुल नया गाना बा, ई ना कि कोनो पुराना गाना के कॉपी पेस्ट कर दहल बा, चाहे पुराना गाना के टाइटल चेंज कर दहल बा, ऐसन कुछ ऐसन नहीं के भाई, ये बिल्कुल फ्रेश गाना बा, आप सबके नया गाना देखे के मिली। जी हाँ भैया, हम टीम के तरफ से पता करके आप सबके अपडेट दे रहल बनी कि गाना यही सप्ताह आई और साफ तौर पे बिल्कुल नया गाना और वीडियो सॉन्ग आप सबके बीच आवे जा रहल बा बहुत जल्द। तो एक और धमाकेदार गाना आप सबके बीच बहुत जल्द आवे वाला बा। तो जी हाँ भैया, आप सबका अपडेट कैसा लगल और ये गाना जब आई तो कितना ज्यादा धूम मचाई, कमेंट सेक्शन में जरूर बताई। चलते चलते वीडियो के लाइक करी, ज्यादा से ज्यादा वीडियो के शेयर करी।